أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم। हुरूफ मुफरदात हमने पढ़े थे, आज हम हुरूफ मुरक्कबात पढ़ेंगे। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम हा लाम अलिफ बा लाम बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बासीन यासीन नून सीन तासीन सासीन साजीम ताहा